अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना। आमी वाली मैया की मिक्स बाय प्रमोद सागर। जब से चढ़ल बानाम रात ये सखी तब से बामन में इहे आस ये सखी जब से चढ़ल बानाम रात ये सखी तब से बामन में इहे आस ये सखी लभर के साथ जैती मैया के दर्शन पैती लभर के साथ जैती मैया के दर्शन पैती ललकी चुनरिया माई के अपने हम हाथ बढ़ती ललकी चुनरिया माई के अपना हम हाथ बढ़ती ललकी चुनरिया माई के मैया के दर पर कुछो होला ना अधूरा सोचल बा सपना जवान हो जाई पूरा मैया के दर पे कुछो होला ना अधूरा सोचल बा सपना जवान हो जाई पूरा सफर के साथे जैती मैया के दर्शन पैती लफर के साथ जैती मैया के दर्शन पैती ललकी चुनरिया माई के अपने हम हाथ बढ़ती ललकी चुनरिया माई के अपना हम हाथ बढ़ती ललकी चुनरिया माई के मैया के महिमा होई पापा होई है राजी रूपे सहरोसन से हम हो जाई शादी मैया के महिमा होई पापा होई है राजी रूपे सहरोसन से हो जाई हमर शादी लभर के साथ जैती मैया के दर्शन पैती लभर के साथ जैती मैया के दर्शन पैती ललकी चुनरिया माई के अपने हम हाथ बढ़ती ललकी चुनरिया माई के अपना हम हाथ बढ़ती ललकी चुनरिया माई के छाया रिकॉर्डिंग स्टूडियो केसरिया।